धर, धर, छोड़ दे झन। राम राम, जय जोहार संगवारी हो। तो आज के ब्लॉग में स्वागत हे। तो आज मैं दिखाने वाला हूँ मोर मइके वाला बारी के मा का का हवय वो सब ला। ए तरफ लइका मन देख सकत हो, काय खेलत हो तुमन रे? काय माटी। माटी खेलत हव, ये तो माटी चिखला म काय गड़ियावत हवय मने ती बर। ओए भाई। सोना गड़ियावत हवय ए तरफ। तो देख सकत हो संगवारी हो, वो तरफ हवय ना हमर बारी ह, अउ ये तरफ देख सकत हो तालाब हवय मस्त, अउ तालाब के पास में देख सकत हो का का लगे हवय, केला लगे हवय एदे, बहुत बड़े केरा उतरे तक हवय घेरा एमे संगवारी हो। ये दे केला के घेरा देख सकत हो कतका लंबा हवय, अउ तालाब के किनारे में लगे हे ना, कोई तोड़ के नहीं ले गए। अउ एदे हमर गाय बंधाए हवय संगवारी हो। अउ चलो आगे दिखात हव अउ का का हवय। ये तरफ ना तालाब किनारे पपीता भी लगे हवय, अउ कतका फरे हे ओला दिखात हव ना। ये दे देखा कतका मस्त पपीता फरे हवय, अउ कोई तोड़ के नहीं ले गए संगवारी हो, है ना, कोई तोड़ के नहीं ले गए। देख बाहर में लगे हवय ना, बाहर एदे गली हवय, एदे बाहर में लगे हवय, अउ ये कतका हाइट में फरे हवय देखबे मैं। एदे ये देख सकत हव जमीन में खड़े हवय दे, अउ ये तरफ देख सकत हव मोर हाथ में अमराज ही ना, अतके कम हाइट में एकदम ना फरे फरे, लेकिन कोई तोड़ के नहीं ले गए संगवारी हो। तो चलो मैं अपन बारी में दिखात हूँ, अम्मा ह गे हवय बारी में, अउ काय करत हे ओला दिखाहूँ। वा दे अगोरत हवय मोला। काबर अगोरत हच अम्मा? घेरा काटे बर। हैं? घेरा काटे बर। ए दे घेरा, केरा फरे हवय हमर। बड़े बड़े। काटबो कइसे? अउ एला कइसे काटबो ना, तेन समझ नहीं आवत हवय। अउ ए तरफ बारी में पानी भी पलोवत हवय, एदे पाइप लमे हवय। अउ दे हरय का चीज ए? हुरहुरिया। हुरहुरिया। एला सेमी में डालथन। अउ अम्मा हे दे तरफ ना, तीरे तीर हल्दी के पेड़ लगाए हवय। ए बड़े बड़े हरा हरा दिखत ना, दे वाला, तेन ह ना हल्दी के पेड़ हरे संगवारी हो। म हल्दी निकलथे, देख ठऊ केरा लगाए हवय दे तरफ। अउ का लगाए हवय? मुरई लगे हवय दे, मुरई मन परे परे तक हवय दे। मुरई एला मूली कहिथे सब। अउ लाल भाजी हवय, टमाटर के दे, बड़े वाला टमाटर के थरहा दे हवय। अउ मिर्चा लगाए हे, तेन मन लुटरिया आ गे हे, फरे भी हवय मिर्चा मन ह। इहाँ दे पक गे हवय, लाल लाल दिखत हे दे। लेकिन ना, ए घेरा ह, ए ह ना बहुत बड़े बड़े होथे संगवारी हो, देख सकत हव। अम्मा ह ना, ए दे एखर फुलगी ला काट दे हवय, नहीं तो ये फरत फरत ना पूरा ना नीचे आ जाथे ना अम्मा। तो लेकिन नीचे वाला के ना साइज ह ना छोटे फरे लगथे कि ना अम्मा ह ना नीचे तरफ ला काट देथे ना अम्मा। ए दे, दे तरफ मिर्ची हवय मस्त, लेकिन इमन ह ना एही केरा पेड़ के ना छइहां हो जाथे, तेखर वजह से लुटरिया लुटरिया गे हे पेड़ मन ह। अउ का का लगाए हवय, पूरा सब तरफ हल्दी छल्दी ज्यादा लगा देस ना अम्मा। ए दे तरफ भी अभी धनिया अउ सींचे हवय, अउ पहिली वाला मिर्ची के बीच में धनिया सींचे हे ना, तेन मन एदे संगवारी हो मस्त बड़े बड़े हो गे हवय। अउ तीरे तीर मस्त एहे लगाए हवय हल्दी के पेड़। अब समस्या ये हवय, बेटी बनाए हे त बिचारी केरा ल तोड़हंव कहिके देखत हवय, खा लिही उहू मन ह कहिके ना अम्मा। लेकिन एला तोड़बो ना त देखर ऊपर गिर जाहे, देही मेर बोर हवय, तेखर सेती नइ तोड़त बनत हवय। भारी कन हवय केरा के पेड़ ह। तो चला संगवारी हो, ब्लॉग में बने रहव, हमन ह कोनो ल बला के तोड़वाबो, हमर बस के तो बात नइ हे ना अम्मा। निसैनी मढ़ाबो। हैं? बन, वो दोती बर जाहे। का जिद करबो तो? निसैनी मढ़ाबो तो। हाँ। ना? निसैनी मढ़ाबो तभो खसल नहीं चाहिए, अम्मा निसैनी हो। हैं? दो ह रहिथे ना, टिक जाथे दो ह। का ह रहिथे त? देही ल मढ़ा दे तइसे। त इही ल निसैनी ल मढ़ा ले, ओ मुड़ा निसैनी ल पेड़े सहारा देही लकड़ी में रहिथे। देखिन का? कोई ल देख नहीं मेर होही त। तेन बनतीच, अउ के ठा केरा उतरे हे, चला दिखात हंव। ए देख, ठऊ हवय देती बर, अउ एक ठो दे खोलकी मऊ हवय। अउ ए दे नींबू के पेड़ हवय, ए दे नींबू के पेड़ ए, ए दे। लेकिन नींबू हे केरा के छइहां म नइ फरत संगवारी, वो दे दूसर के घर में न जाके फरे हवय। उमन हाथ भी मार सकत हवय, लेकिन इहाँ एक ठा रूल, जबरदस्त वाला रूल बनाए हे संगवारी हो। इहाँ ऐसे होथे ना, अगर कोई कुछ चीज ला चोरी करत हवय ना, अउ एक झन देखत हे ते नइ बताही, अगर दूसरा ओला नइ बतात भी जान डरही ना, त उहू ल ओतके कन के डांड़ पड़ही, अउ जेन चोराही तेन ल ओतके कन के डांड़ पड़ही। जेखर वजह से इहाँ ना कोई चोरी नइ करे ना अम्मा। भारी नियम बनाए हे एक नंबर। तो चला संगवारी हो, हमन केरा ला तोड़ लेथन, ओखर बाद के वीडियो देखाबो, कतका कन पाए हन, का तरीका से तोड़े हन, तेला मैं बताहूँ। तो अम्मा ह ना आसपास में जाके देखिस हवय, तो अभी सब काम धान पान के दिन चलत हन, कोई नहीं दिखिस हे। तो हमन, मैं अम्मा सोचे हन कि एखर एहर झींक के देखन का, मतलब एखर पेड़ ह तो एकदम रठा टाइप रहिथे ना अम्मा, झिकबो त झिका झिका के, तो दे बोर ला अम्मा बंद करिसे। चलान त अम्मा। ये गोठे सुने लगथे भाई, अम्मा मोरे। त चल, ये दे लकड़ी पहली निकाल टेकाय हस तेन ला। हैं? ले नहीं गिरा, वो बोर धंस जी का अम्मा। नहीं जावे दे, एती झिकबो ना। एती धर के झिकबो ना। तो एक घर अमरात तो रुक, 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 रुक। बोर के पेड़ पर जो केरा के ओती धर, ओती धरत जहा ना। अउ तो के काम? आराम दे ले ले। हैं? भारी जरूरी थे। ओहो रे केरा। धरे धरे छोड़बे झन, धीरे धीरे, धीरे धीरे तीरबे, धीरे धीरे। अउ टेके छे काम है दी। बाहुबली निसैनी लेके आवत हवय, वो दे। ए देख, झन लइका मिलिस हवय, इही टोरही। थोथना ल देखान तोर रे। ए हा आइडिया लगाइस हवय संगवारी हो, त ये नीचे तरफ के छोटे-छोटे हवय ना, त हमन सोचे हन कि ऊपर बस के तोड़ तोड़ के निकालबो, नीचे के बाद में फेर का खाए काम आही। अभी न मतलब पूरा ल तोड़ देबो, नीचे के है ना, फालतू हो जही, इसे कहिके। ते दे लइका ह मिलिस हवय दूसरइया, अम्मा खोजे ल गिस, त ओह बोलिस हवय, त निसैनी लाबे टोरहा, मैं इही जग बइठे रहिथों कहिके बइठे रहिस हवय ना रे। का? का करम? हाँ, अब बताही अम्मा ह। उतना टाइम में नहीं बतात रहिस, इही बात बोला। लोहा के बिक्कट गरू होही अम्मा। हाँ, ले आ गई। धरा महूँ ह। पेड़ ह गिरही सब। ते दे हमन निसैनी ल अद्धर धरे रहेन, त अतका बड़े लइका ल ना अद्धर उठा के हमन टोरवाए हन ना रे। अतका सारा, अतका सारा ए दे बेचारा टोरिस हवय, हमन थक गे हन धरे धरे, तेला बीच में उतार देन, ते देख ठा पक्का मिलिस तेला ना टोरौनी बनी के को है ना, मैं खा ला तऊ जांगर आही कि ना, भसरंग ले उतर के बैठ गिस ना रे। खाए बर ले जल्दी खा तर फेर टोरबे भैया जल्दी से। कतना कन पाए? पड़िस जोर से त ए दे हमन अद्धर रखे रहे निसैनी पेड़ उड़ में नहीं टेकाए हमन। मैं अउ अम्मा त अइसने एती बले धर रही ना, वह चढ़े रहिस ना। के किलो हवस रे? 60। 60 किलो ला हमन, मैं अम्मा धरे रहे। अब ए कतका डोल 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 के एकदम डोलत रहिस हे। मस्त पक्की हे, मीठा होही। नाती तक बर राख देबे बेटा। कोन तो नाती तोर? नहीं, पक्का छोटे लइका बर। छोटे लइका बर। देखा था चम्मा ला। देखा रे, महू ले एक चिखन दे। अरे। तो नाती वाले था, वो चिखन दे। मैं अच्छा लगते नहीं मीठा। अच्छा मीठे भाई। यही बने ज्यादा बड़े दहेल दीज। एकदम मस्त कलर आए हवय, गुलाबी गुलाबी। हैं? तो संगवारी हो, फाइनली हमन ला जतना कन टोरना रहिस, ओतका कन टोर डरेन। देख सकत हव, ये दे परे हवय, मैं बीनत हवं। ये दे वाला टोकरी ला लाए हवं। तो ना, दे साइड फेंकत रहिस हे, दे पट्ठल म, तो टूटत रहिस हे संगवारी हो। तो ये साइड मिट्टी गीला रहिस, तेन म फेंके बर बोले हन, ओला गिराए बर चढ़े रहिस त, तो नहीं टूटही करके, तो ये सब ला ना धोए ल पड़ही, मिट्टी विट्टी लग गे संगवारी हो, देख सकत हव पूरा ये दे। तो धोए के बाद ना केमिकल लाए हवय ना, तेला डाल के पकोही संगवारी हो, केमिकल मंगाए रहिस हवय कल के। अउ दो चार ठो नहीं दे, अइसने ना टूट गे संगवारी हो। तो एखर सब्जी भी बना के खा सकत हन, सब्जी भी एखर मस्त लगथे संगवारी हो, हमन सब्जी खाथन भी। अउ कतको झन ला पसंद नहीं आवे भी, लेकिन मोला ना मस्त लगथे। एक बार खाए रहे हूँ, वो वाला वीडियो भी मैं बनाए रहे, तेखर दिखाए रहे हूँ आप मन ला। तो ये दे, अउ अतना कन बच गे हवय, उही म के ऊपर साइड के थोड़ा से तोड़िस हवय। अउ त फिर हमी मन थक गे हन ना धरे धरे निसैनी ला, तो बोले हन त उतर गिस लइका ह, अउ अम्मा ह भी ना निसैनी ला अमरायल गे हे।